ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह स्वास्थ्य मितानिन अउ छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी महासंघ के मांग ऊपर एक समिति बना के रिपोर्ट प्रस्तुत करे बर मुख्य सचिव ल दिन निर्देश। केंद्रीय शिक्षा, कौशल विकास अउ उद्यमिता मंत्री ह आज बेंगलुरु म राष्ट्रीय पाठ्यक्रम के रूपरेखा तियार करे बर जनादेश दस्तावेज जारी करिन। अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री ले भेंट करके छत्तीसगढ़ म संगठन के कामकाज ले अवगत कराइन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वास्थ्य मितानिन अउ छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी महासंघ के मांग ऊपर एक समिति बना के रिपोर्ट प्रस्तुत करे बर कहे हे। एखर बर मुख्यमंत्री ह मुख्य सचिव ल निर्देश घलो दिन हे, जेखर बाद स्वास्थ्य मितानिन अउ छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी महासंघ ह हड़ताल खत्म करे के बात घलो किहिन। एखर पहिली आज मितानिन संघ अउ मनरेगा कर्मचारी महासंघ के प्रतिनिधिमंडल ह मुख्यमंत्री ले मुलाकात करके ओमन ल अपन मांग ल बताइन, जेखर बाद मुख्यमंत्री ह मांग ऊपर सहानुभूतिपूर्वक विचार करे के आश्वासन दिन हे। केंद्रीय शिक्षा, कौशल विकास अउ उद्यमिता मंत्री धर्मेंद्र प्रधान ह आज बेंगलुरु म राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत राष्ट्रीय पाठ्यक्रम के रूपरेखा तियार करे बर एक ठिन जनादेश दस्तावेज जारी करिन। ए दस्तावेज राष्ट्रीय शिक्षा नीति अउ राष्ट्रीय पाठ्यक्रम रूपरेखा के बीच एक कड़ी के काम करही। श्री प्रधान ह जनादेश दस्तावेज ल नवा राष्ट्रीय पाठ्यक्रम तियार करे बर अउ पाठ्यपुस्तक मन के लेखन के दिशा म एक अउ कदम बताइन। ओमन बताइन कि प्ले स्कूल बर राष्ट्रीय पाठ्यक्रम के रूपरेखा सरस्वती पूजा तक तियार हो जाही। राष्ट्रीय पाठ्यक्रम के बारे म श्री प्रधान ह किहिन कि ये ह अवइया दिन म देश के नियति ल बदल दिही। ओमन किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति व्यापक विचार विमर्श अउ सर्वसम्मति ले तियार करे गे एक दस्तावेज हरय। ओमन बताइन कि राष्ट्रीय पाठ्यक्रम तियार करे बर आम लोगन मन ले सुझाव दे के उद्देश्य ले एक ठिन मोबाइल ऐप तियार करे बर केहे गे हे। श्री प्रधान ह किहिन कि राष्ट्रीय शिक्षा नीति भावी पीढ़ी बर अइसन दस्तावेज हे, जउन ह देश म शिक्षा प्रणाली ल मुक्त कर दिही। प्रदेश के नवनियुक्त स्कूल शिक्षा सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह किहिन कि लइका मन म परीक्षा के डर खत्म करे बर ये जरूरी हे कि बोर्ड परीक्षा के पहिली लइका मन के एक अलग परीक्षा ले जाए, ताकि ओमन ल आत्मविश्वास विकसित हो सकय। काली राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद, एससीईआरटी, म राखे गे बइठका म स्कूल शिक्षा सचिव ह किहिन कि हरेक विषय मन म पांच-पांच के चार ठिन समूह बनाए जाए अउ चार पेपर सेट करे जाए। ओमन किहिन कि एमा ले एक पेपर म परीक्षा ले जाए, जेखर ले छात्र अउ शिक्षक दुनों के आकलन करे जा सकय। ओमन ये बात ऊपर जोर दिन कि शिक्षक कोनो भी काम ल औपचारिक न समझय, बल्कि परिणाममूलक काम ऊपर ध्यान देवय। स्कूल शिक्षा सचिव ह अंग्रेजी माध्यम के सेल ले किहिन कि अइसे काम करे जाए, जेखर ले छत्तीसगढ़ के लइका मन अंग्रेजी भाषा म होवइया प्रतियोगिता मन म प्रथम आवय अउ धारा प्रवाह अंग्रेजी बोल सकय। ए दौरान डॉक्टर एस भारतीदासन ह बीएड कॉलेज के निरीक्षण घलो करिन। ए मउका म ओमन किहिन कि नियमित बीएड के संग पत्राचार के माध्यम ले बीएड अउ एमएड पाठ्यक्रम ल प्राथमिकता दे जाना चाही। ओमन बीएड कॉलेज म धरोहर कार्यक्रम के तहत राखे गे वस्तु मन ल सहेजे अउ साफ सुथरा राखे के निर्देश घलो दिन। मत्स्य पशुपालन अउ डेयरी मंत्रालय ह ए महीना के 25 ले 30 तारीख तक किसान भागीदारी प्राथमिकता हमारी अभियान के आयोजन करे हे। एला आजादी के अमृत महोत्सव के हिस्सा के रूप म राखे जात हे। अभियान के चौथा दिन केंद्र सरकार डहार ले लागू आने-आने योजना मन के बारे म मछुआरा, मत्स्य पालक, पशुधन अउ दुग्ध पालक अउ दूसर हितधारक मन के बीच जागरूकता पैदा करे बर एक ठिन जागरूकता सत्र के आयोजन करे गिस। ए सत्र म पूरा देश के लगभग 2000 जगह मन ले 1 लाख ले जादा किसान ऑनलाइन सत्र म शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगे बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले भेंट करिन। ए दौरान डॉक्टर सिंह ह चार राज्य मन म होए विधानसभा चुनाव म भाजपा के जीत उपर प्रधानमंत्री ल बधाई दीन। संगरा छत्तीसगढ़ म संगठन के कामकाज ल घलो ओमन ल बताइन। डॉक्टर सिंह ह प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तिथि बढ़ाए बर प्रधानमंत्री के आभार घलो व्यक्त करिन। बता दन कि डॉक्टर सिंह समेत प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ संगठन महामंत्री पवन साय भाजपा संगठन के बैठका म शामिल होए बर दिल्ली गे रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोरिया जिला म 44 करोड़ रुपया के लागत ले बनने वाला नवा जिला अस्पताल के संग मातृ अउ शिशु अस्पताल के वर्चुअल भूमि पूजन करिन। कार्यक्रम के अध्यक्षता छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह करिन। मुख्यमंत्री ह अपन रायपुर स्थित निवास कार्यालय ले कार्यक्रम ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया संबोधित करत किहिन कि राज्य सरकार ह छत्तीसगढ़ म पाछू 3 बछर म स्वास्थ्य सुविधा मन ल आम लोगन करा पहुंचाए अउ इलाज ल सस्ता बनाए के दिशा म लगातार काम करे हे। ओमन किहिन कि नवा अस्पताल के बने ले प्रदेश के दूरस्थ अउ वनांचल के लोगन मन ल अत्याधुनिक अउ सर्व सुविधायुक्त स्वास्थ्य सुविधा मन के लाभ मिलही। श्री बघेल ह किहिन कि मातृ अउ शिशु अस्पताल बने ले महिला अउ लइका मन के स्वास्थ्य मन ल नवा दिशा मिलही। ओमन किहिन कि एखर ले लइका मन ल कुपोषण मुक्त करे म घलो मदद मिलही। मुख्यमंत्री ह बताइन कि मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर जिला के निर्माण प्रक्रिया चलत हे अउ नवा जिला तुरते अस्तित्व म होही। नवा जिला बर ओएसडी के नियुक्ति घलो कर दे हे। बता दन कि जिला म स्वास्थ्य सुविधा मन के विस्तार करत 33 वेंटिलेटर बेड, 60 आईसीयू बेड के संगरा 539 ऑक्सीजन युक्त बेड जोड़े गे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव खातिर अब तक 4 करोड़ 1 लाख 80 हजार ले जादा कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। एमा ले 2 करोड़ 17 लाख 70 हजार ले जादा लोगन मन ल टीका के पहली डोज अउ 1 करोड़ 79 लाख 33 हजार ले जादा लोगन मन ल दुनों डोज लगाए जा चुके हे। उहें, 4,77,220 लोगन मन ल प्रिकॉशन डोज लगाए गे हे। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग कमी आए हे। वर्तमान म प्रदेश के पॉजिटिविटी दर 0.12 प्रतिशत हवय। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के छह ठिन नवा मामला आगू आइस। एला मिला के प्रदेश म अब तक 11,52,000 ले जादा कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान करे गे हे। एमा ले 11,38,000 ले जादा मरीज स्वस्थ हो गे हे। उहें, वर्तमान म 30 झिन मरीज मन के प्रदेश के आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म इलाज चलत हे। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह रायपुर के पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय अउ डॉक्टर भीमराव अंबेडकर स्मृति चिकित्सालय म नेत्र रोग उपचार बर पांच ठिन नवा अउ अत्याधुनिक उपकरण मन के लोकार्पण करिन। ए मउका म स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि आधुनिक अउ नवा उपकरण ले नेत्र चिकित्सा के क्षेत्र म प्रदेश के जम्मो लोगन मन ल लाभ मिलही, संगे संग चिकित्सा छात्र मन ल शैक्षणिक गतिविधि मन बर घलो मदद मिलही। कार्यक्रम के बाद स्वास्थ्य मंत्री ह मातृ शिशु अस्पताल भवन प्रस्तावित छात्रावास के घलो निरीक्षण करिन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले राखे गे आने-आने पद मन बर परीक्षा 1 अउ 2 मई के राखे जाही। ए परीक्षा दू पाली मन म बिहनिया 9 बजे ले 1 बजे तक अउ मझनिया 2 बजे ले संझा 4 बजे तक जाही। अइसने सहायक संचालक हाथकरघा, सहायक पंजीयक के परीक्षा 4 मई के बिहनिया 9 ले 12 बजे तक अउ विधि अधिकारी पद बर मझनिया 2 बजे ले संझा 5 बजे के पाली म परीक्षा राखे जाही। परीक्षा के दौरान कोरोना संक्रमण ले बचाव खातिर जारी दिशा निर्देश मन के पालन करना होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह स्वास्थ्य मितानिन अउ छत्तीसगढ़ मनरेगा कर्मचारी महासंघ के मांग ऊपर एक समिति बना के रिपोर्ट प्रस्तुत करे बर मुख्य सचिव ल दिन निर्देश। केंद्रीय शिक्षा, कौशल विकास अउ उद्यमिता मंत्री ह आज बेंगलुरु म राष्ट्रीय पाठ्यक्रम के रूपरेखा तियार करे बर जनादेश दस्तावेज जारी करिन। अउ प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज नई दिल्ली म प्रधानमंत्री ले भेंट करके छत्तीसगढ़ म संगठन के कामकाज ले अवगत कराइन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।